शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। मैं जानती हूँ कि मेरी बात सुनकर तुम्हें तकलीफ होगी, लेकिन किस्मत को शायद यही मंजूर है कि हम हमेशा हमेशा के लिए दूर हो जाए, हमेशा के लिए जुदा हो जाए। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। हमारा के छोरा के जइबी पियावा के घरवा गे, पियावा के घरवा गे। हमारा के छोरा के जइबी पियावा के घरवा गे, परते से नुरवा के जनुआ खइबौ जरवा गे, परते से नुरवा के जनुआ खइबौ जरवा गे, परते से नुरवा के जनुआ खइबौ जरवा गे। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। तोरा बिना कैसे रहतौ तोरो लभरवा गे, तोरो लभरवा गे। तोरा बिना कैसे रहतौ तोरो लभरवा गे, परते से नुरवा के जनुआ खइबौ जरवा गे, परते से नुरवा के सोना खइबौ जरवा गे, परते से नुरवा के जनुआ खइबौ जरवा गे। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। मनोज के साथे जइमी होते भी सरवा गे, होते भी सरवा गे। सत्या के साथे जइमी होते भी सरवा गे, परते से नुरवा के जनुआ खइबौ जरवा गे, परते से नुरवा के जनुआ खइबौ जरवा गे, परते से नुरवा के जनुआ। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।